नमस्ते प्रणाम, हर हर महादेव। मैं रेखा सिंह आप लोग के बीच बहुत प्यारा माता रानी गीत लेके आई हूँ। सुनेंगे तो अच्छा लगेगा। लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा। सब्सक्राइब नहीं किया तो भी लोग हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, सब्सक्राइब कीजिए, उसके बड़ा सपोर्ट कीजिए। अंदर में कमेंट करके जरूर बताइएगा कैसा लगा गीत। बहुत प्यारा भजन है, सुनिएगा एक बार। सब्सक्राइब नहीं किए तो भाई लोग प्लीज़ सब्सक्राइब कीजिए, उसके बड़ा सपोर्ट कीजिए। ये जी सुतल मैया के जगाई काई से, ये जी सुतल मैया के जगाई काई से, बिना दर्शनवा कैले घरवा जाई काई से, बिना दर्शनवा कैले घरवा जाई काई से। ये जी सुतल मैया के जगाई काई से, ये जी सुतल मैया के जगाई काई से, बिना कैले दर्शनवा घरवा जाई काई से, बिना कैले दर्शनवा घरवा जाई काई से। टीका वाली अली माई के बिंदिया ले आईनी, टीका वाली आईनी माई के बिंदिया ले आईनी, बिंदिया ले आईनी माई के बिंदिया ले आईनी, टीका वाली आईनी माई के बिंदिया ले आईनी, बिंदिया ले आईनी माई के बिंदिया ले आईनी। ये जी सुतल मैया के पहनाई कैसे, ये जी सुतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। झुमका ले आईनी माई के नथिया ले आईनी, झुमका ले आईनी माई के नथिया ले आईनी, नथिया ले आईनी माई के नथिया ले आईनी। ये जी सुतल मैया के पहनाई कैसे, ये जी सुतल मैया के पहनाई कैसे, बिना दर्शनवा कैले घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। बिछिया लियाईनी माई के पायल लियाईनी, बिछिया लियाईनी माई के पायल लियाईनी, पायल लियाईनी माई के पायल लियाईनी, बिछिया लियाईनी माई के पायल लियाईनी, पायल लियाईनी माई के पायल लियाईनी। ये जी सुतल मैया के पहनाई कैसे, ये जी सुतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। ये जी सुतल मैया के जगाई कैसे, ये जी सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे।